सेवया सुकृतिन गच्छन्ति सायुज्यत्वां तस्य श्रीपरमेश्वरी त्रिनयन ब्रह्मादि श्यामत्मनः संसाराम्बुधि मज्जने पुटुतान देवेन्द्र मुखान शूरान मातस्तद पद सेवने हि विमुखो सो मुंदधि सेवते मातस्तद पद पंकजोदय रजमुद्रांको कोटिरिनस्ते देवा जय संगरे विजयिनो निशंकमोंके गताः देवः भुवने न मे मम इति स्पर्धां वहन्तु परे तन्तुलं नियतं यथाशुभिरोमि नाशं व्रजन्ति स्वयं तन्नाम स्मरणात् पलायनपरा दष्टुञ्च शक्त्यानते भूतप्रेतो पिशाचो राक्षसगणा यक्षाश्च नागाधीपा दैत्यदानवो पुंगवाश्च खचरा व्याघ्रादिका यन्तवो डाकिन्या कुपितान्तो वाश्च मनुजां मातः क्षणं भूतले लक्ष्मी सिद्धगणाश्च पाडुकमुखा सिद्धस्तथा वैरिणां तन्तश्चापि रणाङ्गने गजघण्टा तन्तस्तथा मोहनं मातस्तद पदसेवया ख्रुलु नीनां सिद्धन्ति ते ते गुणां कान्ति कान्तमनोभवस्य भवन्ति भवति क्षुद्रोऽपि वाचस्पति ताराष्टकमिदं पुण्यं भक्तिमान् यो पठेन्नर प्रातर्मध्याह्नकाले च सायं नियतो शुचिः लोभते कवितां दिव्यां सर्वशास्त्रार्थविद् भवेत् लक्ष्मीमनस्सनं प्राप्य भुक्त्वा भोगान् यथेप्सितान् कीर्तिकान्तिश्च नैरुज्यां सर्वेषां प्रियतां भजेत् विख्यातिं चापि लोकेषु प्राप्यन्ते मोक्षमाप्नुयात् श्रीनीलतन्त्रे ताराष्टकमिदं स्तोत्रं सम्पूर्णम्